अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में अवां खे खुश आमदीद चऊं था। अॼु के प्रोग्राम में गुफ्तगू कंदासूं मुल्क जे अंदरि चूंडुनि जो जेको माहौल आहे इलेक्शन जे हवाले सां तोड़े जो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे इंटरवेंशन ते इलेक्शन जो शेड्यूल जो अनाउंस कयो वियो, पर अॼु ॾींहुं ताईं मुल्क जे अंदरि फ्री एंड फेयर, ख़ासि तरह शफ़ाफ़ फेयर इलेक्शन जे हवाले सां जेके सवाल आहिनि उन्हनि सवालनि जे बारे में गुफ्तगू कंदासूं। जेके प्रोग्राम में साईं सोहेल सांगी साहब मुल्क जा सीनियर सहाफ़ी, उन सां गॾु शाहिन कुरैशी साहब मुल्क जा सीनियर सहाफ़ी असां सां गॾु ऐं उन सां गॾोगॾु अॼु के प्रोग्राम में ख़ुसूसी तौर ते असांखे जॉइन कयो आहे पंजाब जे अॻूणे गवर्नर, अॻूणे सेनेटर, मुल्क जे मारूफ़ आइनी ऐं क़ानूनी माहिर PMLN जे अॻवान जनाब मलिक रफ़ीक रजवाना साहब। मलिक साहब, आपको खुश आमदीद कहते हैं प्रोग्राम में। चले जेसिते मलिक साहब सां राब्तो थिए, सोहेल सांगी साहब, हिकिड़ो त मरहलो थी वियो जेका कोशिश कई वई, जेका सुप्रीम कोर्ट चयो त भई कंहिंखे बि कंहिं बि प्रीटेक्स्ट जे बुनियाद ते डेमोक्रेसी खे डीरेल करण न ॾींदासीं। हाणे छा चूंडुनि जो ऐलान थियण ई डेमोक्रेसी आहे या शफ़ाफ़ चूंडुनि जो ऐलान थियण बि डेमोक्रेसी लाइ ज़रूरी आहे? ॾिसो, हिकिड़ी त वॾी कोशिश कई वई, मतिलबु हुनखे चूंडुनि खे अञा वधीक मुलतवी कजे। ऐं मुंहिंजो ख़्यालु आहे हिते ॿ हिकिड़ियूं लाबियूं मुल्क में ॾाढी मज़बूती सां कमु कनि पियूं। उन में हिकिड़ी त इहा, जीअं तव्हां ॿुधायो, उहा कोशिश नाकाम थी ऐं सुप्रीम कोर्ट विच में आई त हाणे चूंडुनि जो शेड्यूल जो ऐलान थियो आहे। असल में ॻाल्हि आहे त चूंडूं थियनि ऐं चूंडुनि में माण्हू खे पूरे तरीक़े सां हिसे वठण जो हक़ मिले ऐं उन ते बाक़ाइदे अमल थिए, उहो ओतिरो ई अहम आहे जेतिरो चूंडुनि जो थियणु, चूंडुनि जो जेको शेड्यूल आहे उहो। जेकॾहिं उहे ओड़े नमूने सां शफ़ाफ़ न थियूं अथनि, मुनसिफ़ाणियूं न थियूं अथनि जंहिंमें माण्हू हक़ीक़ी तौर ते पंहिंजा माण्हू चूंडे अचण जी पोज़ीशन में न आहे, पंहिंजो वोट जेको आहे सो सही तरीक़े सां इस्तेमालु करण जी पोज़ीशन में न आहे, त पोइ गैर कानूनी है। रजवाना साहब, आपको खुश आमदीद कहते हैं प्रोग्राम में। और सवाल ये है कि इलेक्शन का अपना सुप्रीम कोर्ट की इंटरवेंशन से खैर से ये जो अभाम था, ये जो बादल मंडला रहे थे, वो तो साफ हो गए। अब इलेक्शन तो 8 फरवरी को होने से शायद हमें मुल्क को कोई ना रोक सके, लेकिन इलेक्शन के बारे में सवाल अब भी है। क्या आपने देखा कि कल भी पीपल्स पार्टी ने जो प्रेस कॉन्फ्रेंस की शेर रहमान साहबा ने, उसने कहा गया कि हमें पंजाब में लेवल प्लेइंग फील्ड का मसला है, और PTI तो कह रही है कि हमें तो हर जगह से पकड़ा जा रहा है, हमें जलसे नहीं करने दिए जा रहे, हमें अभी तक निशान का मामला लटका हुआ है हमारा। ये कुछ सीधा करके सीधा करके बात ये है जी कि पहली जो बात है ना जी कि पीपल्स पार्टी कह रही है कि पंजाब में, आवाज आ रही है आपको? जी जी सर, जी मलिक साहब। पीपल्स पार्टी को पंजाब में लेवल प्लेइंग फील्ड नहीं है। अब बात ये पंजाब में मुस्लिम लीग नून की माशाल्लाह होल्ड है और अक्सरियत है, ठीक है जी। तो अब वो पीपल्स पार्टी वाले क्या करें? अब पंजाब से तो उनको जगह बनती नजर नहीं आती, उन्होंने यही कहना है कि लेवल प्लेइंग फील्ड नहीं है। मेरा ख्याल है कि इस तरह की बजाय आए मैदान में मुकाबला करें और देखते हैं किस किस के मुकद्दर में क्या क्या जाता है। बस ये छोटी छोटी बातें, लेवल प्लेइंग फील्ड, और क्या कर रहे हैं, हमने कोई बेईमानी कर ली है? अभी तो इलेक्शन ही नहीं हुआ है, तो प्लेइंग फील्ड है, अब लेवल तो सारों के लिए बराबर है। और जहां तक दूसरा सवाल है PTI का, PTI के कुछ अपने खदशात हैं और उनका इलेक्शन कमीशन में एक केस चल रहा है, जो फैसला होगा PTI जाने और वो जाने, हमारा क्या मतलब है इससे। लेकिन मलिक साहब, आप ज़ाहिर है अपना एक बहुत बड़े आइन और कानून के एक अपना जानने वाले हैं, एक्सपर्ट हैं। पाकिस्तान की तारीख में कितनी मरतबा इस तरह हुआ होगा कि एक कन्विक्टेड आदमी को लाया जाए और इस तरह प्रोटोकॉल के साथ उसको जो है जलसा गाह में लाया जाया गया और फिर वहाँ पे आके वो ले आया गया, उसके अपने शनाख्त के लिए वहाँ पे अमला बुलाया गया एयरपोर्ट पे। ये मराद पाकिस्तान के अंदर अगर कानून की नज़र में सब शहरी बराबर हैं, तो ये कितने शहरियों को ये सहूलत मिली है आपके ख्याल में? देखें जी कि आप बायोमेट्रिक कराना हो तो आप घर पे बैंकर को भी बुला सकते हैं, आप घर पे बायोमेट्रिक भी करवा सकते हैं, कोई ऐसी बड़ी बात नहीं है। बायोमेट्रिक कराने से क्या हुआ, मियां नवाज शरीफ वजीर आजम बन गए?
اور کون سا پروٹوکول آیا؟ صاحب کا وزیر اعظم ہے، 3 دفعہ وزیر اعظم رہے ہیں، کچھ نہ کچھ پروٹوکول تو وزیر اعظم صاحبان کا ہوتا ہے۔ صدر آصف زرداری صاحب صدر رہے ہیں، ان کا اپنا پروٹوکول ہوتا ہے۔ بلاول بھٹو صاحب کا بھی پروٹوکول پرسنل بھی ہوگا، ادروائز بھی ہوتا ہوگا۔ ان چیزوں سے فرق نہیں پڑتا، ان چیزوں سے الیکشن پہ کوئی اثر نہیں پڑتا۔ عوام نے بیلٹ باکس میں جو ووٹ ڈالنا ہے نا، وہ اپنی مرضی کے مطابق ڈالنا ہے۔ وہ یہ نہیں دیکھتے کس کے آگے 20 گاڑی ہے اور کس کے آگے 100 گاڑی ہے اور کس کے آگے کوئی گاڑی نہیں ہے۔ چلے رضوان صاحب، لیکن یہ تو آپ اس بات سے میری بات سن، آپ نے بات کی نا کنوکٹڈ آدمی، وہ تو سسپینڈ ہوئی تھی، ان کی سزا وہ چلے گئے اور وہ ان کی جو ہے نا اپیل خارج ہوگی، تو قانون نے اپنا راستہ لیا، تو راستے کے بعد ان کی اپیلوں کا فیصلہ ہوا۔ تو اس طرح کے مطلب گفتگو سے، اس طرح سے یہ مطلب کہنا میری نظر میں یہ نہیں ہے کہ میرا پی ایم ایل این سے تعلق ہے۔ میں یہ کہتا ہوں کہ اس طرح سے کہنے سے کوئی فائدہ نہیں ہوگا اور اس کا کوئی پاکستان کی سیاست پر مثبت اثر نہیں پڑے گا۔ اب الیکشن ہونا ہے 8 فروری کو، ہر پارٹی نے اپنی کیمپین شروع کی ہوئی ہے، ہم نے ہمارا پارلیمانی بورڈ اتنا بڑا بیٹھا ہوا ہے، ہم فیصلے کر رہے ہیں، تو اس کو اپنے جائیں میدان میں لڑیں۔ یہ چھوٹی چھوٹی باتیں، یہ ساس بہو والے جھگڑے، ساس بہو والے تانے بازی بند کی جائے پلیز، میری تو یہ ریکویسٹ ہوگی سب سے۔ اچھا، یہ آپ کی بڑی اہم بات ہے کہ ساس بہو والے تانے جو ہے وہ سیاسی پارٹیاں بند کریں، یقینی طور پر یہ اچھی بات ہوگی۔ لیکن ایک اور سوال رضوان صاحب آپ سے ضرور معلوم کرنا چاہوں گا کہ آج تک آپ نے دیکھا ہے کہ جب سے الیکشن ہوئے ہیں ایک تاثر ہے، ایک پرسیپشن ہے پوری سوسائٹی کے اندر، پوری نیشن کے اندر، کہ سوائے 70 کے الیکشن کے باقی کوئی الیکشن فری اینڈ فیئر نہیں ہوا۔ یہ تاثر لوگوں سے کس طرح ختم کیا جا سکتا ہے؟ لیکن یہ تاثر اس طرح ختم کیا جا سکتا ہے کہ سیاسی پارٹیوں کو آزادی سے الیکشن لڑنے کی اجازت دی جائے، کوئی مداخلت نہ ہو اور فری اینڈ فیئر الیکشن ہو۔ الیکشن کمیشن کا فرض ہے آرٹیکل 218 آئین کے مطابق کہ فری اینڈ فیئر جسٹ الیکشن، ٹرانسپیرنٹ الیکشن کرائے۔ یہ سیاسی پارٹی ہم ایک دوسرے پر الزام لگاتے ہیں جس الیکشن سے پہلے، اب یہ باتیں ہو رہی ہیں، اس کا ریزلٹ کون تسلیم کرے گا؟ پھر ملک کہاں جائے گا؟ ملک اس طرح غیر مستحکم ہی رہے گا سیاسی طور پر اور اس کے اثرات معاشی طور پر۔ تو یہی تو چلے، پی ٹی آئی تو ایک ایسی جماعت تھی جس نے گزشتہ 5 سال اپنا ساری پارٹیوں کے ساتھ ایک ناروا سلوک رکھا، لیکن پی ڈی ایم کے اندر اور پھر 16 ماہ کی حکومت کے اندر شامل اور سی او ڈی سائن کرنے والی ملک کی 2 بڑی پولیٹیکل پارٹیز کی بھی انڈرسٹینڈنگ اس طرح اس وقت ہمیں نظر نہیں آ رہی کہ وہ ملک کے اندر یہ تاثر پیدا کر سکیں کہ الیکشن فری اینڈ فیئر ہونے جا رہے ہیں۔ دیکھیے جی کہ وہ تو پی ڈی ایم کی حکومت تھی، مخلوط حکومت تھی، پی ڈی ایم کے علاوہ پیپلز پارٹی شامل تھی، وہ وقت چلایا انہوں نے ملک کو بچانے کے لیے، ملک کی معیشت کو بچانے کے لیے، سیاست کو داؤ پہ لگایا گیا، کوئی بات نہیں ہے، سیاست تو ہوتی رہتی ہے، ملک ہے، ملک کی معیشت مضبوط ہو تو ملک کے ادارے مضبوط ہوں تو سیاست تو چلتی رہتی ہے، ٹھیک ہے جی۔ اب وہ حکومت ختم ہو گئی، اب الیکشن ہے، ہر پارٹی نے اپنا اپنا الیکشن لڑنا ہے۔ یہ تاثر جو ہے نا، یہ اس طرح سے جو میں نے پہلے گزارش کی آپ کے سوال کے جواب میں، یہ ساس بہو والی باتیں اور تانے بازی، اس طرح سے پرسیپشن بنا کے، اس طرح سے تاثر بنا کے لوگوں کے ذہنوں کو خراب نہ کیا جائے اور کہے کہ جی آئے میدان میں لڑتے ہیں انشاءاللہ، بلکہ ساری جماعتوں کا فرض ہے جہاں دھاندلی ہو روکیں اس کو۔ میں یہی تو سوال کر رہا ہوں کہ 2008 کے جب الیکشن ہو رہے تھے تو اس وقت سی او ڈی ریسنٹلی ہوا تھا، تو اس وقت یہ تاثر نہیں تھا، دونوں ساس بہو کا جھگڑا ہمیں نظر نہیں آ رہا تھا، حالانکہ پھر بی بی صاحبہ کی شہادت بھی ہو گئی، لیکن اس کے بعد بھی جو دونوں بڑی پولیٹیکل پارٹیز تھی ان کے درمیان ایک لیول آف انڈرسٹینڈنگ تھی کہ الیکشن کے معاملات میں وہ اس طرح کے الزامات نہ لگائے جائیں کہ لوگوں میں ابہام پیدا ہو۔ لیکن اس وقت تو وہ صورتحال ان دونوں سی او ڈی کے سگنیٹری دونوں پارٹیوں کے درمیان بھی نظر نہیں آتی۔ جو ہے کیسے ہوئے، سارا کچھ ہوا، آر ٹی ایس سسٹم بیٹھا، ساری باتیں واضح ہو گئی ہیں۔ اب تو ہے کہ ماضی کی غلطیوں سے ساری سیاسی جماعتوں کو بشمول میری جماعت کے سبق سیکھنا چاہیے اور پاکستان کی عوام کی خدمت کا جذبہ لے کر الیکشن کے میدان میں اترنا چاہیے۔ کوئی کسی کا بلیو آئی ڈی ہے، کوئی کسی کا لاڈلا نہ ہو، کوئی کسی کی فیور نہ لے، ہر کوئی اپنا اپنا نصیب آزمائے۔ اور دیکھیے عوام تو بیچاری پس رہی ہے، عوام تو مہنگائی کے ہاتھوں پس رہی ہے، تو ہم آپس میں ہی لڑتے رہے، ہم آپس میں ہی ایک دوسرے پر الزام تراشی کرتے رہے تو پھر عوام کا کون پرسان حال ہوگا؟
پھر یہ نہ ہو کہ عوام اس سیاسی نظام سے اور اس جمہوری نظام سے جتنا لنگڑا لولا یا اچھا بھلا چل رہا ہے اس سے بھی تنگ آ جائے تو پھر کیا ہوگا؟ پھر لیکن سیاست آپ اگر تو عوام کے لیے آئین نہیں اور ہے، قانون کے سیاست ماہر ملک کے لیے ہیں، نہیں تو کیا ہوگا؟ رضوانہ صاحب آپ کو تو پتہ ہے نا کہ یہ جو عوام پیدا ہوئے ہیں اس میں ایک بڑا سنگ میل جو ہے وہ 90 کے الیکشن تھے، جس میں اصغر خان کیس اور وہ سپریم کورٹ کی 3 رکنی بینچ کی ورڈکٹ وہ بالکل واضح کرتی ہے کہ کس طرح ہمارے ہاں الیکشنز ہوتے ہیں۔ دیکھیے میری تو گزارش ہے بڑی مختصر کہ ماضی کی غلطیوں سے اور ماضی کے اچھی مثالوں سے دونوں سے سبق سیکھیں، اچھی مثالوں کو اڈاپٹ کریں، غلطیوں کو نہ دہرائیں تو ملک صحیح سمت میں چلانا ہوگا، ورنہ عوام اس سیاسی نظام سے تنگ آ جائیں گے تو پھر کیا ہوگا؟ سیاسی پارٹیاں کہاں جائیں گی؟ بڑی مہربانی شکریہ رضوانہ سائیں۔ صاحب، ملک رفیق احمد رضوانہ صاحب اس گڈ ہوا گفتگو تاں بدھی سائیں، بلکہ شاہین قریشی صاحب کا پوچھوں تھا پنجاب جو گالیون۔ قریشی صاحب، آپ رضوانہ صاحب کی بات پہ کوئی تبصرہ کریں گے؟ میں ضرور کروں گا جی، میں تو سوال کرنے کے لیے آپ کو سے درخواست کر رہا تھا اچھا، کہ وہ اتنی جمہوریت کی اور باتیں کر رہے ہیں، وہ ماضی کو کہہ رہے ہیں چھوڑ دیں۔ ماضی کو اگر چھوڑ بھی دیں تو آج سندھ کے اندر تمام پارٹیوں سے کوئی نظریاتی بنیاد کے بغیر ہی جو الائنسز ہو رہے ہیں، وہ الائنسز جو ہیں وہ عوام کے اوپر تو نہیں ڈیپینڈ کر رہے، وہ تو دھڑے شامل کر رہے ہیں، چونکہ وہ گزشتہ 22 جو سیٹیں جو ہیں ہار چکے ہیں پی ٹی آئی سے پنجاب میں۔ وہ کہہ رہے تھے کہ میں پنجاب میں تو نون لیگ ہے، نون لیگ تو اسی لیے نہ کنونشن کر رہی ہے نہ جلسہ کر رہی ہے کہ ٹکٹوں کی تقسیم سے پہلے جو ہے بھرم اپنا قائم رکھے، اور اگر کوئی ایک بھی شادرے جیسا ناکام جلسہ ہو گیا تو ٹکٹ والے بھاگ جائیں گے۔ تو میں ذاتی طور پہ یہ سمجھتا ہوں کہ یہ ایک نہ سمجھ میں آنے والی بات ہے کہ تمام سیاسی جماعتوں نے اپنے کنونشن شروع کیے میں، ایون پی ٹی آئی نے جس کے لیے ڈیفیکلٹ سچویشن ہے وہ بھی اپنے ورکر کنونشن کر رہے ہیں، لیکن یہ ٹکٹوں پر، گروہ بندی پر، ٹکٹوں کی تقسیم پر یہ اسی پی ٹی آئی کے لوگوں کے پاس چلے گئے، جہانگیر ترین جن کو یہ شوگر مافیا کہہ رہے تھے، جن کو یہ لاڈلا کہتے تھے، جن کے جہاز کے استعمال ہونے، بھائی آر ڈی ایس کا ذکر کر رہے تھے تو جہاز کس کا استعمال ہوا؟ جہانگیر ترین کا ہوا۔ تو پنجاب میں آج بھی وہ اسی طرح کے جو ہے گٹھ جوڑ کرنے میں مصروف ہیں، اور اسی طرح ایک سگنل انہوں نے شعوری طور پر دیا کہ ہمیں اسٹیبلشمنٹ کی اشیر بات ہے، اور یہ کوئی ایسا نہیں تھا کہ کسی نے انگوٹھے لگوا لیے، وہاں پر ہائی کمیشن سے شروع ہوا کام، اور یہاں 6 دنوں کے اندر ان کے کیس کلیئر ہو رہے ہیں۔ وہ تو کہہ رہے ہیں نا کہ 3 ٹائم پرائم منسٹر ہیں تو اس کو پروٹوکول بنتا ہے، وہ تو اس نے کہہ دیا ہے۔ نہیں، پروٹوکول نہیں بنتا۔ مجھے بتائیے قیدی کا آپ خود آپ کے سوال کے اندر تضاد ہو جائے گا کہ وہ ایک قیدی کو کب پروٹوکول ہوتا ہے؟ ایک قیدی ہے، سابق وزیر اعظم ہے، موجودہ سٹیٹس اس کا قیدی کا ہے۔ یہی تو میں نے کہا کہ پاکستان میں اس طرح کی سہولت تو شاید کسی اور شہری اس کو گول مول کر گئے نا، اور اس وقت وہ ساس بہو کا جھگڑا کہہ رہے ہیں، یہ ساس بہو کے لیے یہ ووٹ کو عزت دو بھول گئے ہیں، اور یہ جو ہے اب کہہ رہے ہیں کہ یہ ساس بہو کا جھگڑا ہے۔ یہ کنوینئنٹلی، یہ اسے کہتے ہیں میرج آف کنوینئنس۔ چلیں اب چلتے ہیں اپنا سہیل سانگی صاحب تاں کی تھا ॾिसो इन पहिरीं ॻाल्हि इहा आहे त इहो एतिराज़ु जेको पीपल्स पार्टी जे तरफ़ां थिए थो त कहिड़े तरीक़े सां नवाज़ शरीफ़ आयो, उनखे प्रोटोकॉल मिलियो, इहो उनखे ओॾी महिल ई ओॾी शिदत सां खणणु खपंदो हुयो। चूंडुनि जे इन शेड्यूल जे ऐलान खां पोइ उन ते इहो करणु इहो हिकिड़ो अजीब थिए थो। ऐं ॿी ॻाल्हि हिन में पीपल्स पार्टी अॻे इहो कंदी रही आहे, पंजाब जे अंदरि लेवल प्लेइंग फील्ड न आहे, लेवल प्लेइंग फील्ड आउं जेको स्पेसिफिकली इन खे पिया चवां। अच्छा, ॿी ॻाल्हि जेका आहे त लेवल प्लेइंग न आहे, लेवल प्लेइंग में उन में हू स्पेसिफाए कनि कुझु, मिसाल जे तौर ते भई हीअ जेके हिते जेके DRO या जेके ऑफिसर आहिनि उन्हनि जी मुक़ररी आहे, या नवाज़ शरीफ़ खे या उन जी जेका पार्टी आहे उन खे फलाणी ॻाल्हि में अहिड़े तरीक़े सां इन खे गवर्नमेंट जी सपोर्ट मिले पई। कुरैशी साहब तव्हांखे ॿुधायां, कुरैशी साहब वो किस तरह वो फंड्स की जो एलोकेशन के सिलसिले में आप बात कर रहे थे वो किस तरह हुई थी؟ دیکھیے جی، 2-3 چیزیں ہیں۔ اگر یہ کہتے ہیں کہ نون لیگ کی گلی گلی میں یا گاؤں کریا شمولیت نہیں ہے اس نگران حکومت میں، تو آپ ایک پروگرام کر چکے ہیں جس میں ہم نے جو ہے وہ ندیم افضل چند کے ریلیز ڈاکومنٹ کے بعد اب تو سارے آ گئے ہیں
کہ جہاں جہاں انہوں نے کمیٹیاں بنائی ہوئی ہیں حکومت نے، ان کمیٹیوں میں نون لیگ کے نمائندے شامل ہیں. جو الیکٹریسٹی ایریا بورڈ ہیں ان کے اندر چیئرمین تک لاہور کا جو ہے نون لیگ کا سابق عہدیدار ہے، ٹھیک ٹھاک عہدیدار ہے، اور وہ الیکشن کمپین میں اور اجلاسوں میں بیٹھ رہے ہیں. تو جہاں تک بات ہے یہ تو الیکشن کمیشن اٹھا چکا ہے، فواد حسن فواد، اور ان کو نوٹس ہو چکا ہے کاکڑ صاحب کو کہ بھئی آپ جو ہیں جن پر اعتراض ہیں، جو نون لیگ کے ساتھ حمایت یافتہ لوگ ہیں، ان کو سائیڈ لائن کیجئے. تو اس کے علاوہ میں ایک اور بات بتانا چاہتا ہوں کہ ان کے تو جو ہے ترقیاتی پروجیکٹ جاری ہیں، جبکہ سندھ کے اندر ترقیاتی پروجیکٹ جو کہ فلڈ ریلیٹڈ تھے، جس میں لوگوں کے مکانوں کو کی تعمیر کا پروجیکٹ تھا جو کہ ایک لون لیا گیا ہے، ان کو کس بنیاد پر روک دیا گیا؟ تو یہ تضادات ہیں، یہ تضادات سے کوئی روگردانی نہیں کر سکتا. اور جس جی طرح اس پہ ابھی سانگی صاحب سے پوچھتے ہیں. سانگی صاحب تव्हां ॿुधो गुरे साहब तव्हां ॿुधायो ॾिसो मुंहिंजो जेको सुवाल हो या ॻाल्हि हुई ॿुधायो त फंड्स अलोकेट पिया थियनि उते उते जेको आहे पंहिंजो मुख़्तलिफ़ जे जॻहियुनि ते जेको माण्हू जी पोस्टिंग थी आहे उहे PM जा माण्हू आहिनि ऐं उहे सॼे उन में तासुर इहो आहे त वफ़ाक़ी हुकूमत जेका कमु का तरक़ियाती कमु कराए पई उन ते जेको आहे सुपरविजन जो कमु जेको आहे तरक़ियाती कमु त सूबाई हुकूमत कराईंदी न सर. साईं वफ़ाक़ी ऐं सूबाई ॿई. मां वक़फ़ो वठां थो, वक़फ़े खां पोइ वठी अची गुफ़्तगू अॻिते वधायूं था. नाज़रीन गुफ़्तगू जो सिलसिलो जारी रहंदो, वठूं था हिकिड़ो वक़फ़ो, वापसि प्रोग्राम खे अॻिते वधायूं था. सां गॾु रहजो. वेलकम बैक नाज़रीन. अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं, गुफ़्तगू कयूं था मुल्क जे अंदरि चूंडुनि जे हवाले सां जेको माहौल थियो आहे, ख़ासि तरह गुज़िरियल ॾींहुं टियों ॾींहुं जेको आहे सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जी इंटरवेंशन खां पोइ जेका चूंड शेड्यूल अनाउंस थियो, उन खां पोइ चूंडुनि जे तारीख़ जे हवाले सां या जेके अभाम पैदा कया पिया हुआ उहे त ख़दशा दूर थी विया आहिनि, पर पाकिस्तान जे अंदरि सवाल चूंडुनि जे हवाले सां उन खां बि वॾो अहम इहो आहे त पाकिस्तान जे अंदरि शफ़ाफ़ चूंडूं जे बारे में माण्हुनि जो वेसाह आहे त पाकिस्तान में शफ़ाफ़ चूंडूं थींदियूं ई न आहिनि. जेसिताईं समाज जे अंदरि इहा रविश जेका हुजे, ऐं जीअं सवेर वक़फ़े ते वञण खां पहिरियों PMLN जे अॻूणे पंजाब जे गवर्नर रजवाना साहब मलिक रफ़ीक रजवाना साहब सां गुफ्तगू पई थी, तो उन पाण चयो पे कि इलेक्शन से पहले भी अगर लोग इस तरह की बातें करना शुरू करेंगे तो फिर कैसे होगा, फिर तो कल इलेक्शन के बाद तो मसला हल नहीं होगा. तो इहो बुनियादी सवाल आहे त इलेक्शन खां पहिरें जॾहिं इहो तासुर हुजे त फलाणी पार्टी अचे पई या फलाणी पार्टी जे लाइ माहौल पैदा कयो पियो वञे, त अहिड़ी सूरत हाल में छा थींदो, इहो सवाल आहे जंहिं ते जेको प्रोग्राम खे हाणे असां उन ते गुफ़्तगू कंदासूं. पंहिंजो सोहेल सांगी साहब ऐं पंहिंजो शाहीन कुरैशी साहब सां गॾु आहिनि, ऐं सवाल जे हवाले सां उनखे रिलेट कयूं था सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ऐं ख़ासि तरह चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जे हवाले सां, छाकाणि त उन में पाकिस्तान जे तमामु माण्हुनि जो जेके उमीदूं आहिनि, सभिनी माण्हुनि जूं जेके उमीदूं आहिनि उहे उन में आहिनि त हू पाकिस्तान जे अंदरि जमहूरियत जी जेको हुन लफ़्ज़ उन ॾींहुं इस्तेमालु कया त जमहूरियत जी गाॾी खे पटड़ी तां रीरेल थियण लाइ कंहिं बि प्रीटेक्स ते कंहिंखे बि इजाज़त न ॾिनी वेंदी. इहो जेको उनजो स्पिरिट हो, पर छा चूंडूं सिर्फ़ु थियण ई जमहूरियत आहे या शफ़ाफ़ थियण बि जमहूरियत आहे, ऐं उन शफ़ाफ़ चूंडुनि जे लाइ सुप्रीम कोर्ट जो कहिड़ो रोल थी सघे थो, उन ते गुफ़्तगू खे अॻिते वधायूं था. इहो सवाल खणी हलूं था जनाब सोहेल सांगी साहब ॾे. फयाज़ साहब, इन में जेका अहम ॻाल्हि आहे उहा इहा आहे त जेका पीपुल्स पार्टी पंजाब जे हवाले सां ॻाल्हि कई आहे त उहो उनखे वधीक अञा स्पेसिफाए करिणो पवंदो, ऐं उनखे इन जे लाइ जेको आहे सो ख़ुदि इलेक्शन कमीशन खे बि उन समूरनि स्पेसिफिकेशन सां गॾु वठी वञिणो पवंदो. हिकिड़ी त इहा ॻाल्हि थींदी. ॿी ॻाल्हि इहा ॾाढी अहम आहे त जेकॾहिं हींअर खां ई इन्हनि चूंडुनि खे क्वेश्चन कयो थो वञे त पोइ इहे चूंडूं खणी केतिरियूं ई शफ़ाफ़ थियनि, पर उहे जेको माण्हुनि वटि उन जी मञता न थी सघंदी. हाणे पाण इन ते था अचूं त इहे चूंडूं न, पर इहा ॻाल्हि आहे न पंहिंजो सांगी साहब, इहो इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जो सभ खां पहिरियों रोल आहे त उहा चूंडुनि जी शफ़ाफ़ियत खे इन तरह सां यकीनी बणाए जो उहा शफ़ाफ़ियत थींदे नज़र अचे, उहा नज़र अचे सभिनी माण्हुनि खे. नंबर 1. नंबर ॿी ॻाल्हि इहा त सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में माण्हुनि जूं उमीदूं आहिनि त ख़ासि तरह चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा जी मौजूदगी में चूंडूं में धांधली न थी सघंदी या उनजी मैनूवरिंग न थी सघंदी, या जेके उनजा पंहिंजा ॿिया फ़ैसिला आहिनि त इदारनि जी जेका मदाख़लत आहे सियासत में, जंहिं ते हुन लिखियो आहे, त उहा जेका उहा पोइ उहो वरी सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जो बि रोल आहे त उहो इन ॻाल्हि खे यकीनी बणाए त भई
त उहो जेको आहे हाणे जेको आहे चूंडूं उहे न थींदियूं, चूंडुनि में उन तरह जी जेका मामला न थींदा। टियों जेकी ॻाल्हि अहम आहे उहा इहा आहे त ख़ुदि मुल्क जे अंदरि सियासी पार्टियूं, जेका मूं रजवाना साहिब सां बि ॻाल्हि पिया कई, त मुल्क जूं सियासी पार्टियूं जेके आहिनि उहे बि त पंहिंजो रोल अदा कनि ऐं उहे माण्हुनि खे तासुर ॾियनि। मूंखे जेका आसिफ अली ज़रदारी साहिबु जेको हामिद मीर साहिब खे इंटरव्यू ॾिनो हुयो, उन में मूंखे उन में सुठो लॻो जॾहिं हुन चयो पिए त मुल्क जे अंदरि चूंडूं थियनि पियूं ऐं असांखे इदारनि ते पंहिंजो यकीन आहे ऐं असांखे माण्हुनि खे बिल्कुलु इदारनि ते यकीन रखणु घुरिजे, विसार रखणु घुरिजे ऐं चूंडूं थींदियूं। ऐं जॾहिं ख़ुदि जेको उन वक़्तु तव्हांखे यादि हूंदो त हुन पंजाब जे अंदरि जेको PML N जे हवाले सां पीपुल्स पार्टी जी पंजाब जी क़यादत जेके जिन ख़दशनि जो कल्ह इज़हार कयो वियो, इहे पहिरियों बि कया पिया विया, त उन ते ज़रदारी साहिबु कैटेगरिकली चयो हुयो त न अहिड़ी ॻाल्हि न आहे। जेका पंजाब जी जेका आहे पंहिंजो निगरान हुकूमत आहे उहा जेका आहे उहा सही पई कमु करे ऐं हुन चयो त जिते जिते असांखे शिकायतूं थियनि थियूं असां चऊं था त उहा जेका मोहसिन नक़वी साहिब जी जेका निगरान हुकूमत आहे उहा उते असांजे शिकायतनि जो अज़ालो करे पई। पोइ हामिद मीर साहिबु कुझु पंजाब जे अॻुवाननि जा नाला खयां ऐं हिकिड़े जो नालो खयईं नदीम अफ़ज़ल चंद जो, उन ते ज़रदारी साहिबु चयो उनखे त ख़बर ई कान्हे का। त मां चवां थो त इन तरह असांजी सियासी पार्टियुनि खे, सियासी क़यादत खे अॻिते अची इहो विसार ॾियारणो पवंदो। उन जे लाइ उन्हनि जे विच में का अंडरस्टैंडिंग डेवलप थिए। जेका ॻाल्हि मां रजवाना साहिब खे चई, पर रजवाना साहिबु शायदि उन वक़्तु जेको आहे उन माइंड सेट में न हुया जो उनखे रिस्पॉन्ड करे सघनि। त इन में सभ खां जेका अहम ॻाल्हि तव्हां ॿुधाई आहे हाणे त ख़ुदि सियासी पार्टियुनि खे हिकिड़ी अंडरस्टैंडिंग ते वञिणो पवंदो। बल्कि इन जी त मुंहिंजो ख़्यालु आहे त बाक़ाइदा का इन्हनि जी मीटिंग थियणु खपे। उहा मीटिंग ई पंहिंजे वॉलंटियरली पंहिंजे तौर ते कनि, वधीक इम्पॉर्टेंट आहे। जेकॾहिं उहो न आहे त पोइ इलेक्शन कमीशन उहा कराए। जेकॾहिं उहो नथो थिए त पोइ ख़ुदि सियासी पार्टियुनि जी पंहिंजी जेका आहे, रुॻो चूंडुनि जी अहमियत कोन घटिबी, पर सियासी पार्टियुनि जो बि कदु नंढो थींदो ऐं उहो कदु नंढो थींदो त पोइ उहो मजमूई तौर ते मुल्क जी जेका पार्लियामेंट आहे, पार्लिमानी सियासत आहे, उन लाइ वॾो नुक़सानकार थींदो ऐं इहो सियासी पार्टियुनि जो बि बाक़ाइदे हिकिड़ो कमु थिए थो। साॻिए वक़्तु जीअं ॿुधायो पिए, अॼु तव्हां ॿुधायो पिया त आसिफ ज़रदारी साहिबु सवेल इहा ॻाल्हि कई आहे त उन लाइ त अॼु ख़बर आई पए त हुन गवर्नर पंजाब सां, वज़ीर आला पंजाब सां मुलाक़ात कई आहे, उते बि कुझु ॻाल्हियूं थियूं आहिनि त हुनखे डेफिनेटली हूंदियूं शयूं। त मुंहिंजो इहो त उनखे स्पेसिफिकली रखणु खपे त हीअ शयूं इहे दूरि थियनि। उहे दूरि थियनि थियूं त पोइ मतिलबु त ओवरऑल चूंडुनि ते क्वेश्चन नथो अचे। पर हाणे चूंडुनि ते क्वेश्चन त आहे, हाणे इहो चूंडुनि ते क्वेश्चन ओवरऑल नथो अचे, न अचणु घुरिजे, इहो हिकिड़ो बुनियादी पंहिंजो ज़रूरत आहे। पर जीअं मूं चयो त उहो सुवाल क्वेश्चन मार्क आहे ऐं क्वेश्चन मार्क जेको आहे उहो आम माण्हुनि जे ज़हन में त आहे। पर सियासी पार्टियूं जेके आहिनि उहे जीअं ख़ासि तरह ॿिनि सियासी पार्टियुनि जी पाण ॻाल्हि कई, PTI त खुलियम खुला चवे पई, तव्हांखे यादि हूंदो त पाण जेको उन ॾींहुं शोएब शाहीन साहिब सां बि गुफ़्तगू कईसीं पिए, पंहिंजो जंहिं ॾींहुं इलेक्शन सुप्रीम कोर्ट जो फ़ैसिलो ॾिनो हो, त हुन चयो त असांखे त फील्ड लेवल प्लेइंग फील्ड छा, असांखे त पंहिंजो रोज़ु असांजा माण्हू जितां निकिरनि था उतां गिरफ़्तार कया था वञनि ऐं उहा साॻी इंतिज़ामिया जेका गिरफ़्तार करे पई उहा ई साॻी इंतिज़ामिया वरी चूंडूं बि कराईंदी त पोइ असांजो हुन ते वेसाह छा थिए। त उहा उन जी शिकायत पंहिंजी जाइ ते आहे। पर तव्हां उन ॾींहुं पाण जेको ज़िक्र कयोसीं त उहा शिकायत जेका आहे उन्हनि जी, मतिलबु पंजाब सिंध में त का अहिड़ी शिकायत न आहे PTI खे त PTI जे का को वठ पकड़ पई थिए, या बलूचिस्तान में त PTI जे ख़िलाफ़ु का वठ पकड़ न पई थिए, ना ई वरी KP जे अंदरि का अहिड़ी सूरत हाल आहे। जेकॾहिं उन्हनि खे का शिकायतूं आहिनि बि सही त उहो पंजाब जे हवाले सां आहिनि, त पोइ उन जे बुनियाद ते जेको उन जी चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान बि चयो हुयो त भई तव्हांखे का जिते का शिकायत आहे कंहिं RO खां, DRO खां, ARO खां, जेके ऑफिसर असां मुक़ररु कया आहिनि इलेक्शन कमीशन, उन में तव्हां जीअं तव्हां ॻाल्हि कयो था त स्पेसिफाए कयो। बाक़ी तव्हां चयो त इहे जेके 2-3 हज़ार माण्हू आहिनि सभु जा सभु जेके आहिनि उहे उनजे ख़िलाफ़ु आहिनि, हिकिड़ी पार्टी जे ख़िलाफ़ु आहिनि या हिकिड़े पिटिशनर जे ख़िलाफ़ु आहिनि, इहो त सुप्रीम कोर्ट उन ॻाल्हि खे त रद्द करे छॾियो। बहरहाल चूंडूं पाकिस्तान में शफ़ाफ़ थींदियूं बि आहिनि छा? पंहिंजो सामी साहिबु तव्हांजो पुराणो इहे त न थी, मतिलबु त तमामु रेयर हूंदो आहे चूंडूं थियनि ऐं उन में धांधली न थिए। उहा धांधली हेठी सतह खां वठी करे ऐं पोइ मथी सतह ताईं, बल्कि जनरली थींदो इहो आहे त
हेठी सतह ते धांधली तॾहिं थी सघंदी आहे जॾहिं मथी सतह ते का गड़बड़ हूंदी आहे, छो त हमेशह बुराई जेका हूंदी आहे उहा मथां खां ईंदी आहे, हेठां खां न ईंदी आहे। आम माण्हू जेको आहे उहो बुराई न कंदो आहे, मथां खां बुराई थींदी आहे। मतिलबु त असां वटि जेको मुख़्तलिफ़ असां वटि तजुर्बा रहिया आहिनि ऐं चूंडुनि जा, उन जी त हाणे वॾी हिकिड़ी तारीख़ वञी बीहे थी त कीअं कीअं जेको आहे सो ख़ासि तरह सां ज़िया वारे पीरियड खां पोइ पाण वटि शयूं ख़राबु थींदियूं रहियूं ऐं उहे ख़राबु थियूं त पोइ न पर किथे ज़िया ॻाल्हि पीरियड खां बीठी। थियो। असुल में चूंडुनि जे बारे में सभ खां पहिरियों सुवाल त 77 जे चूंडुनि ते थियो जेका PN जी मूवमेंट हली। हा। हालांकि तव्हां लेफ्ट जा माण्हू, तव्हां चवंदा आहियो त उनजे पुठियां $, हुयो ऐं पंहिंजो बिल्कुलु ठीकु आहे न, उहा तव्हांजो पंहिंजो नुक़्ता नज़र आहे। पर बहरहाल उन वक़्तु बि हिकिड़ी चूंडुनि ते क्वेश्चन मार्क आयो हुयो। पर उन वक़्तु ज़ुल्फ़िकार अली भुट्टो साहब जी सियासी दानिशमंदी हुई त हुन पॉलिटिकल डायलॉग में इंगेज कयो पोज़ीशन खे, ऐं उहो इतफ़ाक़ राय थी वियो हुयो पंहिंजो हुकूमत ऐं उनजे विच में। पर ज़ाहिर आहे उहो उन वक़्त जूं जेके आमरीती जेके ज़हन रखंदड़ जेके क़ुवतूं हुयूं उन्हनि 5 जुलाई 1977 ते जेको कुझु कयो, उहो हिकिड़ो ॿियो सुवालु आहे। वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी नाज़रीन गुफ़्तगू अॻिते वधंदासीं असां गॾु। वेलकम बैक नाज़रीन, अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं। गुफ़्तगू हलंदड़ हुई मुल्क जे अंदरि शफ़ाफ़ चूंडुनि जे हवाले सां। ऐं वक़फ़े ते वञण खां पहिरियों असां गुफ़्तगू इहा कई पए त हिन वक़्तु इहा माण्हुनि जो जेको वेसाउ आहे उहो चूंडुनि ते उनजी शफ़ाफ़ियत ते उहो कीअं वापसि मोटाए सघिजे थो। असांजा ॿई पैनलिस्ट साईं सोहेल सांगी साहब ऐं शाहिन कुरैशी साहब सां गॾु आहिनि। जो सवाल खणी शाहिन कुरैशी साहब ॾियूं था। कुरैशी साहब, किस तरह ये लोगों का जो है वो अपना जो ट्रस्ट डेफिसिट है उसको वापस लाया जा सकता है, और ख़ास तौर पर उसमें हमारे इलेक्शन कमीशन, पॉलिटिकल पार्टीज़ के अलावा इस वक्त की जो सुप्रीम कोर्ट के अंदर जब चीफ जस्टिस फ़ायज़ ईसा साहब बैठे हैं, तो इन तीनों कंपोनेंट्स का क्या रोल देखते हैं कि लोगों का ट्रस्ट जो है वो बहाल किया जाए कि ये शफाफ इलेक्शन हो रहे हैं? देखिए जी, शफाफ इलेक्शन तो इलेक्शन कमीशन का काम है और सुप्रीम कोर्ट का काम ये होगा काजी साहब का कि जब उनके तक केस जाएंगे तो वो रोल अदा कर सकेंगे। लेकिन मैं ये समझता हूँ कि ये इलेक्शन शेड्यूल के ऐलान हो जाने का क्रेडिट जो है काजी फ़ायज़ ईसा साहब को जाता है कि जिन्होंने जो है कोई मुदाखलत नहीं की, उसी इलेक्शन कमीशन से जो है ना जो है शेड्यूल का ऐलान करवाया। वरना अगर बंदयाल कोर्ट होती वो कहती हमें शेड्यूल दो और खुद अनाउंस कर रहे होते, तो उन्होंने पहले भी वाजे किया है कि हमने आपसे आपके इदारों के जरिए से काम करवाना है। तो मैं ये समझता हूँ कि एक जमहूरी जहन का और आइन कानून को मानने वाले फर्द का इम्पैक्ट है सुप्रीम कोर्ट में। लेकिन जहां तक मुल्क के अंदर इंतखाबात हो रहे हैं उसके अंदर इस वक्त मैं नहीं समझता कि लेवल प्लेइंग फील्ड है। सीधी सी बात यह है कि अगर PTI के साथ नौजवानों की अक्सरियत थी या अक्सरियत नहीं थी, लेकिन जो भी थे उनको जमहूरी प्रोसेस से जो है ना सॉर्ट आउट करना चाहिए था, मामलात को देखना चाहिए था कि आप केस चलाइए जिन जिन के जो भी केसेस हैं, लेकिन जमहूरी प्रोसेस को आगे बढ़ने दें। और उसके अंदर एक और नौजवान लीडर आगे आया था, वो लोग अपना इंतखाब करते कि भाई 9 मई के वाकयात वालों के साथ जाना है। आप किस नौजवान लीडर की बात कर रहे हैं कुरैशी साहब? आप किस नौजवान लीडर साहब की बात कर रहे हैं? किसकी? मैं बिलावल की कर रहा हूँ। अच्छा, बिलावल भुट्टो तो अब बात ये हुआ है कि जी वो तमाम का तमाम मामला जो है उसके अंदर उसको एक तरफ वो बना दी गई इस्तेहकाम पार्टी, और जब ये वो जाकर नून लीग, यही तो मेरा सवाल है कि काजी फ़ायज़ ईसा साहब जो लिखते रहे हैं अपने फैसलों में कि इदारों की मदाखलत सियासत के अंदर होती है, अगर ये पार्टियां बन रही हैं, ये सारा कुछ हो रहा है, तो क्या वो एज अ चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ये सब कुछ होते हुए देखते रहेंगे कि लेट दे डू देयर जॉब? नहीं, देखिए बात यह है कि वो इसके अंदर मुदाखलत करेंगे, यही तो हमारा एतराज था। हम तो 184(3) का भी जो है इस्तेमाल जो है कहते हैं कि हर इदारे का अपना इस्तेमाल होना चाहिए। लेकिन बात यह है कि जब मुल्क की 2 सियासी जमातें व्हील डील में मसरूफ रही हो, पहले नून लीग थी, फिर PTI हो गई, अब फिर नून लीग जो है वो इन मामलात को जो है जब वो SIFC के एजेंडे को उनका विजन करके आगे बढ़ जाते हैं और इसी बुनियाद पर वो डील्स करके आ जाते हैं, तो रजवाना साहब माने या ना माने, लेकिन हकायक तो यही है ना
کہ وہ جو ہے استحکام پارٹی کبھی ان کے ساتھ سیٹ ایڈجسٹمنٹ کے لیے آتی ہے، پھر وہ یہ ان کو ایجنڈا کہا جاتا ہے کہ بھئی پی ٹی آئی کا پھر ووٹ تو آپ کے ساتھ نون لیگ کے لیے نہیں آئے گا، کیونکہ نون لیگ سے تو ان کو چڑ ہے پی ٹی آئی والوں کو، تو پھر وہ کہتے ہیں کہ ابھی فیصلہ نہیں ہوا۔ دیکھیں قریشی صاحب، اس وقت ہم نے ان کو محلاتی جو ہے نا سیاست جو ہے نون لیگ نے بنا دی ہے، اور جبکہ یہ عوام میں ہونی چاہیے تھی۔ نون لیگ آج بھی عوام میں قریشی نہیں، صاحب آواز آ رہی ہے آپ کو میری؟ قریشی صاحب آواز آ رہی ہے؟ اب آئیے جی۔ ہاں میں یہ کہہ رہا تھا کہ یہی تو بنیادی وہ سوال ہے کہ اس وقت ہم نون لیگ کے بارے میں یہ بات کر رہے ہیں، 18 میں ہم کسی اور پارٹی کے بارے میں بات کر رہے تھے کہ اس کے لیے یہ ہو رہا ہے، تو ایسی صورتحال میں جو اپنا جس وزڈم کا مظاہرہ بی بی صاحبہ نے کیا تھا اور اس نے سی او ڈی سائن کیا تھا اے آر ڈی کے پلیٹ فارم پہ نواز شریف صاحب کے ساتھ بیٹھ کے، اس وقت کوئی اس طرح کی کنسنسس کیوں پولیٹیکل پارٹیز نہیں ڈیولپ کر پاتی کہ الیکشن اس طرح ہو کہ سب کے لیے وہ جو ہے وہ لیول پلینگ فیلڈ ایک دوسرے کے لیے وہ مانگیں؟ دیکھیے، نون لیگ کو میں ذاتی طور پہ جو ہے نا کوئی جمہوری پارٹی نہیں سمجھتا، وہ ایک تاجروں کی پارٹی ہے جس کو مارشل لاؤ نے کھڑا کیا، اور وہ بی بی کی حکومتوں کی خاتمے کرنے کے بعد ریپلیسمنٹ کے طور پہ لائے گئے۔ 88 میں جب بی بی کی حکومت جو ہے انہوں نے رخصت کی تو ایک متبادل چاہیے تھا، وہ متبادل بھی جو ہے نواز شریف بن کے آئے، اس کے بعد دوبارہ پھر بی بی آئی ہیں، پھر جو ہے متبادل جو چاہیے تھا وہ نواز شریف تھے، اس کے بعد پھر انہوں نے لاڈلا نمبر 2 ایجاد کیا جو کہ چلیں سہیل سانگھی صاحب کا ویو پوائنٹ لیتے ہیں۔ سانگھی صاحب تہاں ان سڄے जेको قریش صاحب جنहिं پیراڈائم میں ॻाल्हि करे पियो उनखे तव्हां कीअं था ही त माज़ी वारो त ख़ैर किसो पंहिंजी जाइ ते आहे, उन में को सुठा एग्ज़ाम्पल पाण वटि कोन आहिनि। असुल में ॻाल्हि इहा आहे त इन में पॉलिटिकल टे धुरियूं आहिनि न, पॉलिटिकल पार्टियूं, इलेक्शन कमीशन ऐं अदालत सुप्रीम कोर्ट। हाणे पहिरीं त पॉलिटिकल पार्टी, छो त इन में जेको वॾे में वॾो नुक़सानु थियणो आहे उहो त पॉलिटिकल पार्टीज़ जो थियणो आहे, ऐं उन्हनि मां मतिलबु त इहे ॿई जेके मेजर पार्टीज़ आहिनि त इहे जॾहिं पाण में थियनि थियूं त पोइ उन जो नतीजो इहो थिए त पोइ का टी धुर विच में उथारी थी वञे। ऐं उहो त साईं उहो त डिबेट आहे त उहो चवनि था त पॉलिटिकल पार्टीज़ जेके आहिनि, जेके मेजर पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, उहे पंहिंजे लाइ स्पेस उतां घुरनि पियूं जेके जन वटि जन स्पेस ऑक्यूपाए करे रखियो आहे सभु शइ जो। उहो त गॾिजी घुरनि न, गॾिजी नथियूं घुरनि, हर को पंहिंजे इंडिविजुअल पंहिंजे लेखे जेकॾहिं घुरंदियूं त आउं नथो सम्झां त कंहिंखे बि को मिलंदो। हिकिड़ी ॻाल्हि, ॿी ॻाल्हि इहा त इहे जेकॾहिं गॾिजी न घुरंदा त पोइ ज़रूरु कंहिं ए या बी या सी कंहिंखे बि को लाॾलो ई ठाहींदा, छाकाणि उहो उन्हनि जी ज़रूरत आहे लाॾलो ठाहिनि। हिननि जी ज़रूरत इहा आहे त गॾिजी त करे इहो अहिड़ो को मामिलो ठाहीनि जेको हिकिड़ो वरी हिकिड़ो COD नओं COD ठहे, जेको पाण अॻे बि ॻाल्हि कई पई, तॾहिं थी सघंदो। बाक़ी जेको इलेक्शन कमीशन वटि इन्हनि वटि बाक़ाइदा उहे एप्लीकेशनूं ॾे या जेको बि कानूनी प्रोसेस आहे उन जे तरीक़े सां इन्हनि खे इहो ॾियणो पवंदो, साबित करिणो पवंदो। सुप्रीम कोर्ट ओॾी महिल मुदाख़लत करे सघंदी जेॾी महिल को हिकिड़ो कॉन्क्रीट मेच्योर केस ऐं कंप्लेंट पिटीशन हूंदी, तंहिंखां पोइ सुप्रीम कोर्ट जो रोल थिए थो। पर सभु शयूं सुप्रीम कोर्ट खां कराइणु जेको आहे, आउं नथो सम्झां त पॉलिटिकल शयूं त असां सुप्रीम कोर्ट हुजे या ॿियो को इदारो हुजे उन जे ज़रिए करायूं त उहो जेको आहे सो कंहिं बि तरीक़े सां पॉलिटिकल चलें कुरैश साहब, अब आपने एक लाइन खींच ली, एक पार्टी के हवाले से दूसरी पार्टी के हवाले से, उसको आप लाडला नंबर 2 कहते हैं, तो फिर तो बचता तो यह है कि सवाए पीपल्स पार्टी के आपकी नज़र में फिर तो कुछ बचता ही नहीं है। अब इस तरह तो ज़ाहिर मुल्क की सियासत आगे नहीं बढ़ेगी ना। बचता बात यह है कि मैं अभी भी देख रहा हूं कि अगर ये जमहूरी हक है कि फजलुर रहमान और नून लीग बिलावल के खिलाफ जो हैं लाड़काना से इलेक्शन लड़े, लेकिन आप ये देखें कि वो ये कह रहे हैं कि हम जो है PNA की तहरीक की तरह की तहरीक चलाएंगे। तो आप देखिए, हम सियासत के ऊपर नजर रखते हैं कि ये क्या जमहूरियत के लिए लिसानी, मजहबी और ताजिराना और नाम नहाद लेफ्टिस्ट जो हैं शामिल हो रहे हैं। मेरी तो समझ से बाहर है ये सारा कुछ कि क्या मुल्क को एक जमहूरी रास्ते पर कैसे लेकर जाया जा रहा है, जो कि इस्टेब्लिशमेंट की जोड़ सर ये बात कुरैश साहब, ये जाग पंजाबी जाग का नारा भी लगता है,
پیپلز پارٹی پہ الزام لگتا ہے کہ وہ سندھ کارڈ کھیلتی ہے، باقی پارٹیاں وہ جو اپنا JUI یا جماعت اسلامی ہیں وہ تو کہلاتی، ان کا تشخص بھی یہی ہے کہ یہ مذہبی جماعتیں ہیں. تو یہ تو پاکستان کے اندر اپنا علاقائی، لسانی، مذہبی یہ تو نیریٹو چلتے ہیں، استعمال ہوتے رہے ہیں، سب کرتے رہے ہیں. اور آپ کو یاد ہوگا کہ پچھلی الیکشن میں تو آپ نے دیکھا کہ حاجی غلام محمد بلور صاحب کے اپنا جو پوسٹر تھا اس کے اوپر لکھا تھا عاشق رسول. جی، تو مگر بات یہ ہے کہ ہمیں تو بطور صحافی ایک جمہوری کلچر کے احیاء اور سوسائٹی کی جمہوری ٹرانسفارمیشن کے اینگل سے دیکھنا ہے نا معاملات کو، کہ کون سا راستہ جمہوری کلچر کو، تہذیب کو اور ماحول کو دے گا. بڑی مہربانی قریشی صاحب، پروگرام کا وقت ختم ہوا چاہتا ہے. سہیل سانگھی صاحب تہاں جی بڑی مہربانی. ناظرین سکٹ پروگرام وقت پورو تھے تو پہلے میزبان فیاض ناشکی اجازت صلاحیت.